पर बीना बजावत हरि गुण गावय नारद। पर बीना बजावत हरि गुण गावय नारद। पर बीना बजावत आओ गा मोर भाई। पर हरि गुण ही। अरे गुरु वैशंपायन जी जनमेजय के प्रति कथा सुनाने लगी। हाँ। ये 18 पर्व महाभारत की कथा जनमेजय ला आज आसन दे के बैठाल के कथा सुनाने लगी। हो। कहे बेटा जनमेजय, तोरी 18 पर्व महाभारत तोर वंश की कहानी ला श्रवण कर। एक एक पर्व में एक एक रोग कट जही। या जनमेजय राजा ल बड़ा ध्यान लगा करके, हाथ जोड़ करके आज गुरु वैशंपायन के तीर में बैठ करके, में बैठी मोर बीरी चले भैया। ये भाई। रथ में बैठे मोर बीरा चले भाई सब आई। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। तो संगवारी हो, मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं अइसन कलाकार से गोठ बात करे बर आहूँ, जो दीदी पंडवानी गायिका, जो रानीतरई से लगभग 5 किलोमीटर की दूरी पर एकर गांव हे भेलवा कुदा, जहां दीदी के रहवास हे, रथे। एकर से आज हमन गोठ बात करथन कि कला के क्षेत्र में कैसे आइस, एकर रुझान कहाँ से चालू होइस, सारा चीज पूछथन। तो देर न करते हुए दीदी से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहली दीदी, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार छत्तीसगढ़। धन्यवाद भैया। दीदी, सबसे पहली तो आप मन के मोर चैनल में, सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। धन्यवाद भैया। दीदी, सबसे पहली तो आप मन के तो परिचय बतातेव कि आप मन के का नाम हे अउ माता पिता का नाम हे, एला हमर संगवारी मन ला बतातेव। हमर गांव तो भेलवा कुदा हे, नाम बिसौनी बाई साहू, और माँ बाप तो चले गे। मोर जन्म स्थान तो कंवर पलारी हरे, और रहना स्थान भेलवा कुदा हरे। पोस्ट ऑफिस रामपुर, थाना भखारा, जिला धमतरी और ब्लॉक है कुरुद। यहाँ मोर स्थान हे भैया, भेलवा कुदा में रहना बसना होथे। दीदी, सबसे पहली तो अपना ये बतातेव कि कला के क्षेत्र में कैसे अउ रुझान कहाँ से चालू होइस, अपना पंडवानी के साल के रहो तब से गात हो, एला हमर संगवारी मन ला बतातेव। हमर कला 13 साल के उम्र से पंडवानी गाय के चालू करे हों, लेकिन पहली छोटे जब रहे हों तो एक ही बसंतपुर वाले रिहिस भजनहा, जो पंडवानी गावय, और ये भंसुली वाले बिंझवार का है, तेकर साथ में जो हमर मायके में, कंवर में, वहाँ ओमन आइस, तो लइका ला दे दे फलाना मोर बाबूजी ला बोले, तो मैं हाँ ओकर साथ साथ में गेंव और देखेंव तो बड़ा खुश लगे। छोटे रहेंव, लेकिन पंडवानी ला सुन करके मैं बहुत खुश रहेंव। अब फिर ओकर बाद में मोर माँ बाप ला कहेंव कि मैं पंडवानी गाहूँ, तो मन बहुत सारा मना करिस। तो छोटेपन से जब मैं खेत जाऊँ कि भाठा जाऊँ, बाहर में ऐसे छोटे रहूँ खेले कूदे बर, तो सब संगवारी मन ला छोड़ देवंव और एक लकड़ी पकड़ों और मैं थोड़ा सा कुछु कुछु बांध के ना और सूत के मैं हाँ तार बनावंव और ओला धर के मैं नाचंव। तो मोर भाई, मोर ले बड़े वाले भाई हा देखय तो बहुते बहुते डांटय मोला। तो कहे कि ये देवारिन मन के, ये सिकरनिन मन के हमर घर का के कमी हे, जेमे ते पंडवानी गाबे, ये पंडवानी छोड़ दे, नहीं तो तोला काट के फेंक दिहां। तो बहुते डांटय, तो मैं घर से निकल गयों और एकदम प्रतिज्ञा करके निकलों, जब तक से मैं कंवर के नाम से प्रसिद्ध ना हो पाऊँ, तब तक मैं घर में नहीं आवंव। बतातेव, जब आप मन ह पंडवानी गाय बर सीखे हो, तेकर गुरु कोन ला मानथो, एकर आधार कोन रहिस हे आप मन ह जब पंडवानी गाय सीखे हो तो? हमर गुरु हा बालोद करा लोंडी कथे, जेन ला जरहा गांव कथे। तो मैं घर से ऐसे प्रतिज्ञा करके निकले हूँ, तो सीधे से मैं हा जरहा गांव गए। अउ वहाँ मोर गुरु हा कॉलेज करत रहा, मैं छोटे रहे हूँ। फिर वो हा आके पुस्तक ला पढ़े, थोड़ा सा मैं स्वर ज्ञान तो वहाँ करे हूँ। अउ फिर ओकर बाद में मोर ऐसी माँ सरस्वती की मर्जी, ताकि मोला सपना द्वारा पूरा महाभारत सिखाइस। अच्छा। अब महाभारत सीखे के बाद में अब उहे मैं हा स्वर ज्ञान करे हूँ, 2-3 महीना तक रहे हूँ। मोर गुरु सतनामी और मोर गुरु के नाम मनोहर सतनामी कहे। अभी वो गुरु तो मोर अभी हवे वर्तमान में कि नहीं हो? अभी सुने हो कि वो मास्टर रहिस हवे, हेड मास्टर, लेकिन वो हा एक्सीडेंट में खतम हो गए, ऐसे सुने हो। मोर गुरु ला तो देखे नहीं हो अभी। अउ अभी वर्तमान में आप ना जब के प्रतिज्ञा कर रहे हो, त अभी कंवर जाथो त नहीं जाओ? हाँ, कंवर तो मैं जब सीखे हूँ ना, तो जालमपुर में प्रोग्राम करत रहा, तो पूरा पुलिस के ड्यूटी रहे। और जमाना में लड़की पंडवानी हे कहा, तो गाड़ी बैला के जमाना रहे, तो सब देखे बर गिस, तो मोर बाबूजी घलो गिस। तो मोर बाबूजी कहे, "बेटा, तू चल घर।" तो मैं नहीं जाऊँ, तो मोला ठेका करके प्रोग्राम ला लाइस, तो मैं कंवर जात हाँ, अउ कंवर में फिर प्रोग्राम करे हूँ। अउ वहाँ मैं ठेका करके आए मोर बाबूजी से, अउ वहाँ प्रोग्राम देव। जैसे कि अभी पंडवानी गाए बर गे हो, तो अभी तक कहाँ-कहाँ तक गे हो, कतना दूर-दूर तक गे हो? आकाशवाणी में भी गाना गाओ का, मतलब पंडवानी गाओ का? हाँ, मैं तो जब बचपना रही हूँ, तो राजस्थान गयो, भोपाल से राजस्थान, भोपाल में भी प्रोग्राम करेव, फिर राजस्थान गयो 18 दिन बर, अउ उड़ीसा कालाहांडी देवभोग केकराजोर यहाँ गयो, धिंधोरी गए हो। अरे ऐसे ऐसे मैं कहाँ तक बताऊँ कि नागपुर में तो पानीघाट प्रोग्राम करत हो और रायपुर दुर्ग हा तो पानीघाट हो जाथे। अउ कलाकार मन के बात करन, पंडवानी गायिका जैसे तीजन बाई है, ओकर से कभू मुलाकात होय त नहीं होय? वो तो बचपना से मोर मुलाकात होथे तीजन बाई से, और कुछ कुछ कथा तो तीजन मोला बताइस। और एक समय जो कथा भूल गयो, तो तीजन ह मोला मार के भी सिखोइस। अच्छा, अउ जैसे तीजन बाई के अलावा अउ कोई पंडवानी गायिका मन से, जैसे नामी नामी है, अभी रितु वर्मा है, मीना साहू, ऐसे कुछ है, एकर मन से मुलाकात होय त नहीं होय? रितु वर्मा से होथे, चेतन देवांगन सन होथे, मीना सन होथे, काबर कि बड़े बड़े मंच मन में जाथन, प्रतियोगिता मंच रथे, सम्मेलन रहिथे, तो वहाँ सब कलाकार मन सन होवत रहिथे। भरथरी वाली रेखा जलछत्री के साथ होत रहिथे। अरे, सब कलाकार सन में जो बड़े बड़े मंच रहिथे ना, तो वहाँ हमन ह सब भेंट होत रहिथे। उषा बारले करके सुने मारिस ओकर से। उषा बारले भी तो छोटे रहे तो भिलाई में 21 दिन के प्रोग्राम करे हो, तो उषा बारले तो मोरे मंच में आए, मैं कहा, "गुड्डी सीखबे का?" तो "हाँ दीदी, मैं सीखूं" कहे, तो मैं तो मोर साथ में बैठा रहूं। अब उषा बारले ह तो पद्मश्री के पद पालिस, तो हमन ला चिन्ही या नहीं चिन्ही, ये मोला मालूम नहीं, लेकिन अच्छा मानथे। तो संगवारी हो, हमर रागी से गोठ बात करथन, एकर से पूछताछ करथन, जो दीदी के साथ रागी के रोल करथे, ये भैया से गोठ बात करथन। तो सबसे पहली तो भैया, आप मन ला तो जय जोहार। जय जोहार। और मोर चैनल में आप मन के स्वागत है। बिल्कुल स्वागत है भैया। तो सबसे पहली तो आप मन के तो परिचय बताते हो कि आप मन के का नाम है, एला हमर संगवारी मन ला बताते हो। मोर नाम भूखन लाल विश्वकर्मा है, ग्राम अशोका के रहने वाला हूँ। और थाना मोर रानीतरई पड़थे, पोस्ट रानीतरई, ब्लॉक पाटन, जिला दुर्ग के रहने वाला हूँ। और अभी दरमियान में एकर साथ में अभी रागी काम करत हूँ। अच्छा। हाँ। तो भैया, सबसे पहली ये बता तो कि रागी काम एकर मन सन मंडली में कब से जुड़े हो, जैसे संस्था के बात करन तो, और एकर अलावा वो का का कार्यक्रम में संस्था में जुड़े रहे हो, एला हमर संगवारी मन ला बताते हो। अभी दरमियान एकर संग रागी काम करत मोला 12 साल होत हे। अभी इस दरमियान में, एकर से पहली में हाँ, ऐसे संस्था में मोला जुड़े। 17 साल के करीब मोर उम्र रहिस तब के ये कार्यक्रम के संस्था में जुड़े हंव। तो पहली मैं नाच पार्टी में जात रहे हंव, तो नाच पार्टी में जात रहे हंव तो लड़की से रोल करके बहुत दिन लड़की रोल निभाए कुछ बचपन में। ओकर बाद उम्र बढ़त गिस ना, तब फिर मैं कुल मिला के माँ के रोल निभाए हंव। माँ के रोल के निभात निभात में अब बुढ़ा हो गए हंव, तब माँ के रोहे में बुढ़ी के रोल निभाए हंव। बुढ़ी के रोल निभात निभात में अब जोकर खसक दिस, एक झन खतम हो गए, तब मैं कॉमेडी जोकर भी काम करे हंव। ओकर बाद जोकर काम करते करते में अब तबला थोड़ा बहुत बजाए बर सीखे, तब तबला बजाए हंव, नाल भी बजाए हंव। ओकर बाद अब मैं एकर साथ में आहूँ, तब से हारमोनियम बजात हूँ। अच्छा। पंडवानी के साथ में। अब एकर से पहले मैं जात के विश्वकर्मा हूँ, विश्वकर्मा भी देन मोर पास हवे। लोहा के काम पूरा करथंव, बढ़ई काम पूरा करथंव। अउ मोर कर खेत खार तो नहीं गुरुजी, बस यही मोर कहना है। एकर अलावा अउ कोई संस्था वगैरह से जुड़े हो का आप मन? अउ एकर से अलावा कोई संस्था में अभी जुड़े नहीं हो, बस नाच बिखन है, अउ एदे पंडवानी। आप मन हा जैसा नाच के बात करन या तो दीदी के से आप मन जुड़े हो, तो अभी तक कहाँ-कहाँ गए हो? दीदी के बात करन या ना नाच के बात करन, तो अभी तक कतका-कतका दूर तक गए हो अपन कला के प्रस्तुति करे बर? एमे अभी हम नाच पद्धति में तो ग्वालियर चल दे हंव, भोपाल चल दे हंव, रायगढ़ चल दे हंव, रतलाम गे हंव, अउ ए नाच पद्धति में एकर साथ में गे हंव मैं हा रायगढ़ भी चल दे हंव, अच्छा, पटना भी चल दे हंव। हाँ, अब ऐसे जाते रथंव मैं हा, कतेक ला ख्याल करहूँ मैं हा। हाँ। आप मन एला धरे हो, एला का कथे, एला हमर संगवारी मन ला बताते हो, अउ एकर नाम कैसे पड़िस हे, एला भी एला बताते हो। एला कहिथन तमूरा। तमूरा है, तो तमूरा में ये शक्ति है हमर, जैसे अच्छा से बुखार लगे है ना, मंच में जाए के शक्ति नहीं होवत है, तो तमूरा ला जैसे धर लेबो, तेमे बहुते सारा शक्ति है। काबर तमूरा तो भैया, ए तमूरा में पीक लगे हे, तो तमूरा में पीक लगे हे, तो कृष्ण भगवान की सिर में विराजे रहिथे ना, तो ये कृष्ण भगवान है। अउ ये जो ये तुमा है, तो ये तुमा में ये शक्ति है। ये का के भीम हा जब गदा लेके चले हे, तो एला कहिथे गदा। तो एमे सबो शक्ति समाए हे। जो भीम के एक एक भुजाओं में 10-10 हजार हाथी की ताकत रहिस, वैसे प्रकार एक तमूरा में शक्ति है। अउ ये जो तार है, तेन अर्जुन का बाण की जो इसे खींचत है ना, तेकर ये ह तार है। एक एक कुल मिला करके एला कहिथे तमूरा। तो दीदी, एला एकाध ठोक हमर संगवारी मन ला पंडवानी सुनाते हो, दो चार ठोक वर्ड। अब ये तमूरा में क्या पंडवानी सुनाऊंगा, अभी तबीयत भी अच्छा नहीं है, लेकिन जो शुरू से हमन ह गाथन बजाथन, तो संगवारी हो, देखा, हमन ह जब पंडवानी चालू करथन, तो यहीं से पंडवानी चालू करथन। तो कौन सी गाना सुनाओ मैं पंडवानी? पर बीना बजावत हरि गुण गावय नारद, पर बीना बजावत हरि गुण गावय नारद, पर बीना बजावत आवो गा मोर भाई, पर हरि गुण गावत आवो गा मोर भाई। पर बीना बजावत आवो गा मोर भाई, मने हरि गुण गावत आवो गा मोर भाई। हे अरे गुरुवर सम्पायन जी, जनमेजय के प्रति कथा सुनाने लगी। हाँ। ये 18 पर्व महाभारत की कथा जनमेजय ला आज आसन दे के बैठाल के कथा सुनाने लगी। हो। कहे बेटा जनमेजय, तोरी 18 पर्व महाभारत तोर वंश की कहानी ला श्रवण कर। एक एक परवा में एक एक रोग कट जही। या जनमेजय राजा ल बड़ा ध्यान लगा करके, हाथ जोड़ करके आज गुरु वैशंपायन के तीर में बैठ करके कथा सुनने लगे। हो। तो या मारो मारो बाज बजने लगे कका। हो। या चारों ओर से सेना घेरे हुए, या छोटी सी बालक वीर अभिमन्यु दौड़ते हुए चलने लगे। हरे हरे। रथ में बैठी मोर बीरी चले भैया। ये भाई। रथ में बैठे मोर बीरा चले। भाई। सब ऐसे ऐसे, काबर की पेटी तबला में जो गाथन, तो पेटी तबला में थोड़ा सा अच्छा लग जाथे दीदी हो। और ये का हे कि अब ऐसे बैठ के इंटरव्यू देत हन, तो बहुते फरक पड़ जाथे ना। तो भैया मन से, दीदी मन से अनुरोध हे कि ये कहानी हा अलग होथे, गाना बजाना अलग होथे, संगीत हा अलग होथे। दीदी, जब आप मन ह पंडवानी गाथव, त ऐसे का का कथा निकाल के गाथव आप मन ह पंडवानी, हमर संगवारी मन ला सुनाथव, एला भी हमर संगवारी मन ला सुनाथव? ये 18 पर्व महाभारत कहिथे, लेकिन हमन ह 18 पर्व महाभारत त 18 दिन का लड़ाई हे। एक जगह हमन ला देखाइस कि 52 पर्व की महाभारत हे। तो का हे कि अर्जुन फांसी हे, सहदेव शादी हे, धर्मराज की शादी हे, तो एमन ला हमन दंत कथा मानथन। लेकिन ये 18 पर्व महाभारत ह महाभारत में दे दे हे, लेकिन 52 पर्व की महाभारत बतइस एक झक हमर गुरुजी ह। महाभारत के पर्व के होथे भी, ये हमर संगवारी मन ला बताते हो। महाभारत तो 18 पर्व के महाभारत हे, लेकिन ये तो 52 पर्व के महाभारत बताए गे हे। तो द्रोण पर्व होथे, चक्रव्यूह के पर्व होथे, कर्ण पर्व होथे, भीष्म पर्व होथे और शांति पर्व होथे। ऐसे 18 पर्व के आदि पर्व से लेकर के जब महाभारत सीखथन तो आदि पर्व ला हमन शुरू सीखथन। अउ 18 पर्व के महाभारत तो एकर हमन ह कथा जरूर बतात रहिथन, लेकिन 52 पर्व के महाभारत देखे हन गुरुजी। हाँ। तो दीदी, एक आध ठो अउ हमर संगवारी मन ला सुनाते हो। कौन सी गाना सुनाओ दीदी हो, भैया हो? अब ये का है कि ऐसे गाना बजाना है तो फाया जाथे, है ना? अउ पेटी तबला में मजा आ जाथे, गजब मजा आथे, है ना, संगीत में। दीदी घोड़ा रही घड़ीसाला मा, या हाथी रोवथे ना, हाथी रोए हाथीसाला मा। दीदी घोड़ा रही घड़ीसाला मा, या हाथी रोवथे हो, हाथी रोए हाथीसाला मा। रानी रोवथे ना, राम रामा। रानी रोवथे जी, हे राम रामा। मोरे रानी रोए रंग महलो मा, रंग महलो मा, भाई रे। मोरे रानी रोए रंग महलो मा, रंग महलो मा, भाई रे। का हे भैया कि ऐसे गाय बजाए बर थोड़ा दिक्कत जाथे, अउ पेटी तबला में दूसरा जगह बाजत रही तो मन ह अतेक तरंग होथे, को नाचे के, गावे के, एमे दिमाग में गूंजत रहिथे। तो एहा पेटी तबला के महाभारत है, संगीत लाइन हा, जो तबला है, पेटी है, तो जेने हा नहीं गावो, जेने हा नहीं नाचव कही, तउने हा घलो बड़ा मन तरंगी में गाय बजाय ला, नाचे ला धर लेथे। दीदी, एक आध ठो तमोरा बजा के गा के सुनाते हो। अभी तमोरा में तो तार नहीं है, अब मैं काला सुनाऊंगा। एक आध ठो भजन दो। सिया राम भजन करे प्राणी रे, तेरे दो दिन की जिनगानी गा। सिया राम भजन कर, सिया राम भजन करो प्राणी गा, तोर दो दिन की जिनगानी गा। सिया राम, सिया राम भजन करे प्राणी, सिया राम भजन करो प्राणी, सिया राम भजन करो प्राणी, सिया राम भजन करी प्राणी, सिया राम भजन करी प्राणी रे, तेरे दो दिन की जिनगानी गा, सिया राम भजन कर। हाँ, अब का है कि ये हा, के बार रिपीट करूँ कि ये पेटी तबला के गाना है। अब ऐसे कतेक ला बताऊँ, गुरुजी। वाह दीदी, क्या बात है, आप मन के आवाज जबरदस्त है। तो दीदी, ये बता तो, जब पंडवानी आप मन चालू करे हो तो के साल के उमर रहिस आप मन के? मोर उमर ह 13 साल के रहिस हे। अच्छा। और पढ़ाई के बात करन तो पढ़ाई कहाँ तक है आप मन के? पढ़े लिखे कुछु नहीं हों। पढ़े बर जाओं स्कूल में, त पहली पढ़े बर गेंव ना, तो मास्टर रहिस तेन बड़ा खतरा रहय भैया। तो आगू का हे कि बाल गाथे ना माँ मन ह, त बीच में गाथे, तो गुरुजी धरे बीच बाल ला सिर के, अउ फेर वहाँ से अलग उठाए के चालू करे अउ पिटाई करे। ते सब लइका मन ला खेलावत रहिथस अउ आप भी खेलत रहिथव, स्कूल में आके पढ़ाई नहीं करो। तो मोर माँ देखा एक दिन मास्टर के रोर रोर उपटे रहय अंगरी के, तो मोर माँ भड़क गे। तहन मैं ह ना गुरुजी आय तो लुका जावंव, नहीं पढ़े हों गा, एको कन नहीं पढ़े हाँ। अच्छा। हाँ, पहली बार जावत रहे हों, तहन नहीं पढ़े हों, मैं पढ़े ला छोड़ देंव। और ये जो पंडवानी सीखे हों, तो माँ आदिशक्ति, माँ सरस्वती मोला खुद के विद्या दिस। अभी भी मोला दस्तखत करे बर मोर हाथ ह कांपथे। हालांकि मैं दूरदर्शन, आकाशवाणी, रायगढ़ के भी आकाशवाणी में जा करके साहब मन ह मोला लेगे, रायगढ़ में भी प्रोग्राम करेंव, चार पांच परवा के प्रोग्राम के रिकॉर्डिंग करिस। जब चेक बनाइस तो दस्तखत करे के बेर मोर हाथ ह कांपय, तो पढ़ेस नहीं बिसौनी बाई, ऐसे करके मोला पूछा। कहा कि नहीं सर, मैं पढ़ेच नहीं हूँ। अरे, इतना बड़े महाभारत गात हस, पढ़े नहीं है, तो फिर कैसे सीखे? वहां भी मोर इंटरव्यू ले चालू कर दिस। तो अपन ह जैसे पढ़े लिखे नहीं हो बोलथो, तो कैसे दिमाग में आथे महाभारत, जैसे आप मन दिमाग में कैसे घुस जाथे कि कथा कहाँ हरे, कैसे हरे, कि ये मन ला कैसे जानकारी होथे आप मन ला? हमर हाथ में बीना ये पकड़े हन, तो ये बीना में इतना शक्ति है, जो खाली टाइम में ते महाभारत के कथा पूछबे तो एक नहीं बताय सकन। और जब बीना धर के हम जब खड़ा हो जबो, तो 18 पर्व महाभारत में कोन मेर के कथा कहन, ये पूछथन हम पब्लिक ला। और सब कथा हमला याद आ जथे कि काबर कि ये माँ सरस्वती सियों मोला ये विद्या दिस। मैं तो स्वर ज्ञान करे हूँ गुरु के पास में 2 महीना तक से, और जो महाभारत सीखे हूँ तो मोला माँ सरस्वती दे है। अच्छा, जैसे आप मन पंडवानी गाथो तो शासन द्वारा कुछ तो राशि मिलत होही आप मन ला? हमन ला जैसे कोरोना लगिस तो सब कलाकार तो घर बैठे रहेन हाथ रमजत, कोई करा प्रोग्राम नहीं कर पाएन। अच्छा। तो शासन ह हमन ला सब चीज दिस, काबर कि 4 महीना तक से चावल, दाल, शक्कर, सारी चीज, साबुन, सोडा सब दिस। 4 महीना के बाद में शासन बंद कर दिस। शासन ह अब कला मन के जितना कलाकार होगे, तो शासन ला देखना, अब कुछ नहीं देवय। अभी आप मन ला मिलथे त नहीं मिले कुछ चीज? अभी भी शासन डहन ले कुछु नहीं मिला है। जैसे हमन आकाशवाणी दूरदर्शन में प्रोग्राम करथन, तो हमन रिकॉर्डिंग देथन, रिकॉर्डिंग देथन तो प्रसारण करथे, तो प्रसारण करही, तो प्रसारण हो जथे तब हमन ला देथे, अउ प्रसारण नहीं होइस तो कुछु चीज ला नहीं देवय। पैसा मिलथे वहाँ आकाशवाणी दूरदर्शन से, तो सब ला साहब मन ह अपन काय करथे काय नहीं, कलाकार ला कोई चीज नहीं देवय। आजकल के नवयुवक मन ला ऐसे का संदेश देना चाहू, जैसे आज के कला के जैसे पंडवानी गावत हे, अभी लइका मन ला देखथन कि 12 साल, 13 साल के लइका मन ह पंडवानी गाथे, तेकर बारे में कुछ बोलना चाहू? हाँ, हम तो यही विनती करथन, छोटे छोटे लइका हे, तो कनो माँ बाप मन ह जब कला क्षेत्र में जैसे उतर गे, नचना है, कूदना है, तो कोई माँ बाप ह अच्छा कथे, कोई माँ बाप अच्छा नहीं कहे। तो लइका मन ला ना संगीत में अब बहुत शासन ह ओकर महात्मा बहुत देवत हे, तो लइका मन ह सीखना चाहे, तो अउ वो मन ला बहुत बहुत अच्छा से माँ बाप मन ह प्रोत्साहन देवय और वो कला क्षेत्र में डालय। और जैसे सीखत हे लइका मन ह, तो हमन जैसे पुराना हन कलाकार, तो ओकर साथ में ओला लइका मन ला भेजय, तो हमन कुछ कुछ यहाँ शिक्षा दे सकन, सिखा सकन और सिखाय। तो दुनिया में जैसे हमन हा नाम कमाथन, वैसे प्रकार बच्चा मन भी नाम कमाही। ये कला क्षेत्र वाले मन तो धन नहीं कमावय, केवल नाम कमाथे। तो नाम कमाना चाहिए और माँ बाप ला शासन नहीं करना चाहिए। और छोटे छोटे बच्चा मन ला, केहू एक बच्चा मन ला तो कहत रहिथन कि आओ, आओ हमन सिखावन। तो अगले साल तो वैसे रायपुर में 10-20 झी लइका मन ह सीखत रहिस हे। तो चेतन भैया ह, मीना साहू ह, एमन ह सब दुष्यंत महाराज हे, ये पंडवानी ये, तो पंडवानी वाले मन ह सब सिखावत रहिस हे, महू ला बुलाइस, तो मैं नहीं गेंव, मोर तबीयत ठीक नहीं है करके। अउ ये मन लइका मन ला सब रायपुर में सिखावत भी रहिस हे। तो एक कला क्षेत्र में कभी यह मना नहीं करना चाहिए। जैसे तबला बजात हे, नाल बजात हे, पेटी बजात हे, आर्गन बजात हे, तो ए मन ला और प्रोत्साहन देना चाहिए। बच्चा मन ला कभी छेड़छाड़ नहीं करना चाहिए। काबर हमर छत्तीसगढ़ ह अब कला चीज ला बहुत अच्छा से माने ला लग गे हे, तो ऐसे नाम कमावय। बहुत बहुत धन्यवाद दीदी, जो हमन ला समय दे हो ओकर कारण। तो दीदी, मोर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू? हम हा ये चैनल खट्टी से आए हे गुरुजी ह, जो हमर रिकॉर्डिंग करत हे, तो बहुत बहुत धन्यवाद। और जगह जगह जो कलाकार हे, जो छुपे हुए हे, तो कलाकार ला जा करके वहाँ प्रोत्साहन देवय और ऐसे रिकॉर्डिंग कर करके दुनिया में जागृत करे। हमन हा नारी शिक्षा देथन, तो वैसे प्रकार ये चैनल वाले भैया हा घलो देवय और कला चीज ला बढ़ाए, आगे बढ़े और अपने जो रिकॉर्डिंग करत हे, तेन हा बहुत धन्यवाद कि ये जो छुपे हुए कलाकार मन ला जो प्रगट करत हे कि हमर छत्तीसगढ़ ला दिखावत हे, तो वैसे हमर गुरुजी ह दिखाते रहय। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर दीदी से गोठ बात करेन तो वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ इंटरव्यू ल यहीं विराम देते हुए अगला कलाकार से हमन गोठ बात करबो। और निरंतर हमर मन के यही प्रयास रही कि कलाकार, उभरते कलाकार या तो पुराना कलाकार से निरंतर हमर गोठ बात जारी रही। और इंटरव्यू ल यहीं विराम देते हुए आप मन से विदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री।